पावर स्टार पवन सिंह बाप बन सकते हैं। हम नहीं कहत, पावर स्टार पवन सिंह के नौकी साली यानी बबीता मिश्रा जी के कहनाम बा। हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह के और ज्योति सिंह के मामला में शॉर्ट आउट करे वाला, कंप्रोमाइज करावे वाला अगर सबसे बड़का केहू के योगदान बा तो बबीता मिश्रा जी के। बबीता मिश्रा जी के योगदान बा। बबीता मिश्रा जी के वजह से पावर स्टार पवन सिंह और ज्योति सिंह एक हो गई बालू। एमे बाकी अंदर भी बहुत लोग के जौन बा की हाथ बा। एमे बीना मानवी जी भी कुछ कोशिश कैले बाड़ी, दीपक सिंह के कोशिश बा, बाकी जे भी सपोर्ट करके एक कैले बा उनमें सबसे अहम भूमिका अगर केहू के बा तब बबीता मिश्रा जी के। लेकिन बबीता मिश्रा जी पावर स्टार पवन सिंह जी के नया साली यानी नौकी साली बन गई बड़ी। काहे कि पावर स्टार पवन सिंह जी के उ जीजा बोलत तरी। आप रउआ सब बहुत सारा वीडियो देख लो के। तो बबीता मिश्रा जी के का नाम बा अपना खुद अपना मुंह से कहले बड़ी कि पावर स्टार पवन सिंह बाप बन सकते हैं। क्यों नहीं बन सकते हैं? तो सही बात बा भाई, पावर स्टार पवन सिंह में कोनो कमी थोड़ी बा जे बाप ना बनी है। पावर स्टार पवन सिंह एकदम बाप बनी है। अब ज्योति सिंह पवन सिंह जब एक रही लो तब बहुत जल्दी छोटका पावर स्टार आ जाए हैं। लेकिन इनमें समस्या ई बा कि पावर स्टार पवन सिंह जैसे ज्योति सिंह के रखे के ऐलान कैला है, डीपी लगेला है, तैसे बीजेपी इनका टिकट कंफर्म कर दिला सब। बीजेपी के तरफ से पावर स्टार पवन सिंह के टिकट मिल गई आसनसोल से। तो आसन पश्चिम बंगाल में पड़ेला, वही जैसे टिकट पावर स्टार पवन सिंह के कंफर्म भइल बा बीजेपी से। लेकिन पावर स्टार पवन सिंह अब 13 तारीख से ज्योति सिंह के अपना संगे रखियन। तो ज्योति सिंह अभी फिलहाल में अपना घरे बाड़ी यानी अपना माई के बलिया में। तो पावर स्टार पवन सिंह बहुत जल्द 13 तारीख से कोर्ट में कुछ फार्मूला बा, कुछ फॉर्मेलिटी होला, ओकरा के निभा के 13 तारीख से पावर स्टार पवन सिंह अपना धर्मपत्नी ज्योति सिंह के अपना साथे रखियन। बाकी हम ये कहम कि पावर स्टार पवन सिंह बाप बन जाइए हैं बहुत जल्दी। एक होके दो, ओकरा बाद पावर स्टार पवन सिंह के छोटका पावर स्टार आई हैं, ओकरा बाद पावर स्टार पवन सिंह के धर्मपत्नी आ पावर स्टार पवन सिंह के लड़का दोनों जना मिल के ब्लॉग बनाई लो, बहुत सारा रुपया कमाई लो, तब तक पावर स्टार पवन सिंह सांसद बन जाइए। तो सांसद बनने के बाद से थोड़ा सा व्यस्तता उनकर बढ़ जाये। काहे कि क्षेत्र भी देखे के रही, भोजपुरी भी देखे के रही, फिल्म भी देखे के पड़ी, घर परिवार भी देखे के पड़ी, बॉम्बे, लखनऊ, आरा, बिहार, आसनसोल, पश्चिम बंगाल, तो सब देखे के पड़ी। तो भाई पावर स्टार पवन सिंह के जे भी फैंस बा, जे भी चाहे वाला बा, जे भी जाने वाला बा, ओकरा खातिर सबसे बड़ खुशखबरी बा पावर स्टार पवन सिंह बाप बन सकते हैं। बाकी वीडियो पर अगर नया बानी चैनल पर तो वीडियो के लाइक करी, चैनल के सब्सक्राइब करी, खूब ज्यादा वीडियो के शेयर करी ताकि सब लोग तक पहुंच जाओ कि पवन सिंह के साली यानी बबीता मिश्रा के कहनाम बा पवन सिंह बाप बन सकते हैं। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।